कुपदालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नदैत्रेन्द्रगात्रं शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तं भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमयविविधकल्पमीडृसिंहम् कुपदालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नदैत्रेन्द्रगात्रं शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तं भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमयविविधकल्पमीडृसिंहम् कुपदालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नदैत्रेन्द्रगात्रं शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तं भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमयविविधकल्पमीडृसिंहम् कुपदालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नदैत्रेन्द्रगात्रं शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तं भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमयविविधकल्पमीडृसिंहम् कुपदालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नदैत्रेन्द्रगात्रं शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तं भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमयविविधकल्पमीडृसिंहम् कुपदालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नदैत्रेन्द्रगात्रं शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तं भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमयविविधकल्पमीडृसिंहम् कुपदालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नदैत्रेन्द्रगात्रं शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तं भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमयविविधकल्पमीडृसिंहम् कुपदालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नदैत्रेन्द्रगात्रं
शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमय बिबिधकल्पमीडे-नृसिंहम् कोपादालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पददन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नादैत्रेन्द्रगात्रम् शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमय बिबिधकल्पमीडे-नृसिंहम् कोपादालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पददन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नादैत्रेन्द्रगात्रम् शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमय बिबिधकल्पमीडे-नृसिंहम् कोपादालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पददन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नादैत्रेन्द्रगात्रम् शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमय बिबिधकल्पमीडे-नृसिंहम् कोपादालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पददन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नादैत्रेन्द्रगात्रम् शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमय बिबिधकल्पमीडे-नृसिंहम् कोपादालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पददन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नादैत्रेन्द्रगात्रम् शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमय बिबिधकल्पमीडे-नृसिंहम् कोपादालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पददन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नादैत्रेन्द्रगात्रम् शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमय बिबिधकल्पमीडे-नृसिंहम् कोपादालोलजिह्वं बिभ्रतनिजमुखं सोमसूर्याग्निनेत्रं पददन्नभिरक्तप्रभमुपरिसितं नवन्नादैत्रेन्द्रगात्रम् शङ्खं चक्रं शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमं तीक्ष्णोग्रदंष्ट्रं मणिमय बिबिधकल्पमीडे-नृसिंहम्
कुपादालोलजिह्वन् बिभ्रतनिजमुखम् सोमसूर्याग्निनेत्रम् पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितम् नवन्नदैत्रेन्द्रगात्रम् शङ्खम् चक्रम् शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमम् तीक्ष्णोग्रदंष्ट्रम् मणिमय बिबिधकल्पमीरे नृसिंहम् कुपादालोलजिह्वन् बिभ्रतनिजमुखम् सोमसूर्याग्निनेत्रम् पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितम् नवन्नदैत्रेन्द्रगात्रम् शङ्खम् चक्रम् शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमम् तीक्ष्णोग्रदंष्ट्रम् मणिमय बिबिधकल्पमीरे नृसिंहम् कुपादालोलजिह्वन् बिभ्रतनिजमुखम् सोमसूर्याग्निनेत्रम् पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितम् नवन्नदैत्रेन्द्रगात्रम् शङ्खम् चक्रम् शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमम् तीक्ष्णोग्रदंष्ट्रम् मणिमय बिबिधकल्पमीरे नृसिंहम् कुपादालोलजिह्वन् बिभ्रतनिजमुखम् सोमसूर्याग्निनेत्रम् पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितम् नवन्नदैत्रेन्द्रगात्रम् शङ्खम् चक्रम् शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमम् तीक्ष्णोग्रदंष्ट्रम् मणिमय बिबिधकल्पमीरे नृसिंहम् कुपादालोलजिह्वन् बिभ्रतनिजमुखम् सोमसूर्याग्निनेत्रम् पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितम् नवन्नदैत्रेन्द्रगात्रम् शङ्खम् चक्रम् शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमम् तीक्ष्णोग्रदंष्ट्रम् मणिमय बिबिधकल्पमीरे नृसिंहम् कुपादालोलजिह्वन् बिभ्रतनिजमुखम् सोमसूर्याग्निनेत्रम् पतदन्नभिरक्तप्रभमुपरिसितम् नवन्नदैत्रेन्द्रगात्रम् शङ्खम् चक्रम् शपाशङ्कुशकुलिशगददारुणान्यूदहस्तम् भीमम् तीक्ष्णोग्रदंष्ट्रम् मणिमय बिबिधकल्पमीरे नृसिंहम्